संजय बेटा। हाँ बाबू। तू रात नै आ लिया? हाँ। तो मैं तो नाट्या था भाई, खेत में ना जाइए। तो नाट्टे के, काम चाल है बाबू, काम तो करे होगा। बेटा, तेरा काम पढ़ण का सै, वो कर ले। बाबू, जिसा टाइम मिल रहा है पढ़ाई का, उसी तै करूँ हूँ। इब एक बात बता, जिस बाप का बेटा गाभरू हो जा है, वो अपनी आंख्यां के आगे अपने बाप नै काम करता क्यूकर देख सकै है? भाई, नू सै देख, इस काम में मैं लग गया था, आज भी वो काम करूँ सूं बेटा मैं, इस्से में जिंदगी लिकड़ जाएगी। जा म्हारी कहूँ सूं, जिस काम में कोई आदमी लाग जा है ना, उस तै बाहर कोनी लिकड़न पावै वो। अर मैं तो नू चाहूँ हूँ, मेरा बेटा पढ़ लिख के बड़ा अफसर बन जा। बाबू, खूब हद तक करण लाग रहा हूँ, बाकी तू भी दुखी होता कोनी देख्या जा मेरे पे। मैं रात नै आ गया था तो पाछले दो किल्ले भर गए, यो साइड आला भर गया। अर इब इसका नाका बना दिया है, इब लाइट आओगी ना, पाणी आंते यो भी भर जाएगा। या ए बात तो कहूँ सूं बेटा, तू रात नै आया सै, ना तू सोण पाया। इब कॉलेज में जागा, ओड़े भी तन्नै नींद आओगी। तू आदमी सै, तू मशीन कोन्या। ना आवै बाबू मन्नै नींद, मैं पढ़ लूँगा अर काम भी कर लूँगा। तू चिंता ही ना करया कर किसे बात की। ठीक सै भाई, तू के बेटा मान ना सकै किसे की। नू कर, तू घर नै चल्या जा। हाँ। नहा धो के ना कॉलेज में चल्या जाइए। हाँ। और तेरी माँ नै खिंदा दी खेत में, पाइप लिया होगी आंदा। ठीक सै, फिर एक काम कर लूँ, ले तू अड़ै है खेत में, लाइट का के भरोसा, कुड़बै आओगी, मैं हैंडल मार जा, इतना पाणी चाल जा के मैं तो भराएगा। हाँ, तू मार दे जा, ले यो तेल ले जा। ले। मैं संभाल दूंगा भाई तन्नै। या कस्सी धरी अड़ै। अरे कस्सी का तो काम सै। पाँ भी धो लूंगा। माँ। हाँ बेटी। देख, आज लागे मेरी बेटी बहुआं बरगी, ना तो न्यू हांड्या करती पागलां की तरियां। तो माँ, बहुआं बरगी क्यों ना लागूंगी? 5 साल का इंतजार आज खत्म होया है। 5 साल में जेल काट के तेरा बेटा आज घर नै आओगा, तो तैयार तो होणा ही था ना माँ। हाँ बेटी, देख, तेरा बाबू तो इतना भागवान आदमी था, अर औलाद के बेरा किसी निकर में जाम ज्या सै। माँ, छोड़ ना पाछली बातां नै, कोई बात कोनी, इंसान पै गलती होया करै, अर होगी थी तेरे बेटे पै गलती। पर देख, आज खुशी का दिन है, आज वे आण नै हो रहे हैं, अर आज तू इन बातां नै लेके नै बैठ गई। क्यों ना सोचूं बेटी, ब्याह होंदे तो जेल में चल्या गया। मेरे बेटे के खेलण खाण के दिन थे, न्यूए चले गए। बुरे वक्त नै जितना जल्दी भूल जाओ ना, उतना ही बढ़िया रह है। मंजू ए। अरे आऊं सूं। ए माँ। हाँ। खोल ना माँ। ए मेरे बेटा। खोल दे री पर माँ। अरे कुछ ना रे। के करो थे? कुछ ना भाई, वो धोण लाग रही थी उड़े तो। वार हो गया, आज तो कॉलेज में जाणा है ना। अरे फिर नहा धो ले जब। हाँ ना, पहले पाणी तो प्या दो। हाँ, लेने तो मैं बंद कर दूंगा। मंजू ए, बेटी पाणी ले भाई तै। ए छोरी, छोड़ दे झाड़ू नै, दो चार रोटी घाल दे, छोरा खा जाएगा। मन्ने तो पहले ए वार हो, मैं तो ना खांता, आके खांगा। अरे खा जाइए, गर्मी घणी हो रही है बेटा। ए माँ। हाँ। तू खेत में चली जा, मेरा वो नलकी मंगाओ था। नलकी ले जाणी के? हाँ। फिर मंजू ए, ए मंजू, फिर मैं नलकी ले जा बेटी, तू रोटी है ना खेत में ले आइए तेरे बाबू की। ठीक सै, खेत में लिया। न्यू कहूं थी, साग तो कोनी रह, चटनी कर लिया। हाँ, चटनी बना ले, कड़े सब्जी ले आओगी। जा माँ, तू ख्यास कर आए। को साबण का टुकड़ा पड़ा है के? साबण, वा लत्ते धोण की पड़ी है बाथरूम में। अच्छा, वो मेरे लत्ते काढण बेबे, एक तो पैंट पावैगी वा जींस की, अर एक बलियान। हाँ, ले मैं नहा ल्यूं। अर वो पुराणा हा पकड़ा दियो तो मैला हो गया, कल को तौलिया तालिया हा हो के मैं, ले बेबे। ये हाथ भी कति काले हो गए। के बात भाई, इब्बे उरे है के? गई कोन्या? के बोलण लाग रह्या रे छोरा? तन्नै बेरा सै, सबेर की कितनी राजी हो रही है या। कोई बात कोना जी, भूल जाओ पाछली बातां नै। मन्नै भी कोई शिकायत कोनी आप तै। एक नई जिंदगी की शुरुआत करांगे। सिस्टम सारा पुराणा धरया है। नई जिंदगी की शुरुआत करने की कह। छोरा घणा ना बोलै, अर कर बेटी तिलक। ये डोंडरेबाजी मन्नै कति पसंद नहीं है। जब तन्नै न्यू बेरा अक मेरा देवर तन्नै देख के कति राजी कोन्या, जरूरी सै तन्नै उसके स्यामी आके खड़्या होणा, हैं? लेके लोटे अर थाली खड़ी होई सै आड़ै, शर्म आंदी कोन्या, कर दिया दिमाग खराब। बेटी, बुरा ना मानिए, के बेरा किस हाल में रह्या होगा, किसा दिमाग होगा। ना माँ, दिमाग आली कोई बात कोनी। तू तो न्यू कह्या करती ना, अक भीतर रहोगा, अक्कल लाग जाएगी बेटी। देखिए, बाहर आओगा ना, जमा सुधर जाएगा। ये तो इब्बे भी न्यू ए बोलै है मेरे तै, कोई सुधार कोनी माँ। बस बेटी, बुरा वक्त है, यो लिकड़ जाएगा। चल खड़ी हो ले, रोवै ना ना। न्यू क्यों मुंह मोड़न लाग रहे हो? कोई गलती होगी के मेरे पे? 5 साल पहला भी इसे थे आप, अर 5 साल बाद भी योए व्यवहार है आपका। मैं तो इंतजार करन लाग रही थी, किस टाइम आओगे, अर आंते के साथ ऐसा व्यवहार। मन्नै कही थी के फेर तेरे ती, गई क्यों ना? कद छोड़ेगी मेरा पैंडा? अर जागी क्यों? असल में तो तू वो अजगर है, पीसियां के ऊपर कुंडली मारे बैठी है। समझ में आई बात है? किसी बात करन लाग रहे हो? इस घर में ब्याही आ रही हूँ मैं, आपकी बहू हूँ मैं, मैं कित जाऊंगी यो घर छोड़ के ने? मेरा दिमाग खराब ना करे, समझ में आई बात है? मेरे खातर कोनी बाट देखी तन्नै। तो? तन्नै बारे हैं स्वाद, पीसे चाहिए तन्नै मेरे बाप के कमाए होड़े। मन्नै पीसा कानी कदे कोन देख्या, मन्नै अपणे रिश्ता कानी देख्या है। मन्नै न्यू देख्या है, तू मेरा पति है, मैं तेरी पत्नी हूँ। ज्यां मारे मन्नै 5 साल तेरा इंतजार करया है, अर आंते के साथ इतना गरम हो रहा है तू, दो मीठे प्यार के बोल भी नहीं बोल सकता के? घणी बेहूदी अर बेशरम लुगाई सै भाई, इतनी तेरी बेइज्जती करूँ हूँ, माड़ी मोटी शर्म लिहाज होंदी ना तेरै, किसे कुआं जोहड़ में जाके डूब के मर जा रे, पर ना, आड़े रहणा तन्नै तो। यो काम भी बढ़िया तन्नै एसी पा रही है सोण नै, हैं? थारे घरां तो पंखे भी कोन्या, क्यों जागी तू? जा कोन्या। इसी कोई मन्नै मार के फेर जागी, अर मैं मरूँ कोनी। क्यां तै मेरे देवर का दिमाग खराब करण लाग रही सै? जब यो आड़ै था, जब भी न्यू रोया जाया करदी इसकै आगै। अर इब यो आ गया, जब भी इसनै इसी पाई है तू, तन्नै होणा चाहिए राजी, हैं? बाहण लाग रही तू टेसुए, पहले है ना मैं तेरा दुखी होकर आ रहा उड़ै तै। रेखा, मेरा आदमी है, मैं बात करण लाग रही हूँ, तेरा बीच में बोलना कती नहीं बनता। देख ले के कहण लाग रही है तेरी लुगाई। तेरा आदमी हूँ ना, जा, तळै नै पड़ ले, खांच दे। हाँ, आगे नै सरक ले। न्यू बता देवर, के बणाऊं तेरे ती? के बणाओगी? जो काम करण का था, वो तो तेरे पै होया कोन्या। 5 साल में तो इसका छाती में पां लगा दे रे, इस घर तै काढ दे तू इसनै। मन्नै भी किते ना अच्छी लागती या, तेरी माँ कोली भर रही सै, अर ऊं भी पड़ी रहगी, तन्नै के सेधा है, करी जागी घर का काम। छोड़ इन बातां नै, जा तू हलवा बणा ले। हाँ, ये बणा के ले आई। अर तू न्यू कर भाई, समारिया पाँच एक पेटी तार आ, कल रात नै ना नरेश की गाड़ी ठा गी थी ना, दो तार आ वो। यो नरेश भी जमा खत्म हो लिया, देख के काम नहीं करदा कदे भी। इतना पुराणा आदमी हो रहा है, सारा एरिया का भेद आणा चाहिए इसनै इब ती, पर ना, दूसरा मनमर्जी के काम चला रहा है। कोई ना, इब उसकी जमानत तो करवाणी पड़ेगी। फसल के रपिये आ रहे हैं, किन्नू धोरै जाके न खेत में रो लिया या ध्याना। कोई ना, ले आऊंगा मैं, ठीक है। हाँ। आजा। यार, दिमाग खराब हो रहा है के? जानबूझ के आग आण लाग रही, दिखता कोन तन्नै? बतेरा राह पड़्या था, ले जाता काढ के नै, जमा ऊपर चढ़ाता हुआ है इसनै, तू ए न्यारी ले रहा है के? अरे मंजू, मन्नै तो आज तक पछाणी है तू, तेरी कसम है ले, कै साल पाछे देखी है, तेरा तो चेहरा ही बदल गया एकदम तो बिल्कुल। घणी बकवास करण नै तो रहण दे, अर जा अपणा राह देख ले। माँ की सूं, बकवास ना करता, देख ओड़े कांडा करती, और देख कोड सुवासण होगी, और जवानी की असली झलक तो इब दिखे तेरे में। शर्म कर ले किमे, गाम की बाण बेटी बाण होया करे, अर तू किसी किसी बात करण लाग रहा है? अरे पागल, इब तू बड्डी होगी, इन बातां का तन्नै ज्ञान होणा बहुत जरूरी है। हाथ लाण की कोशिश ना करिए, ना इस हाथ नै काट दूंगी। क्यों इतने नखरे दिखावै मंजू? मान जा मेरी बात, सही कहूँ हूँ, पहली नजर में प्यार हो गया मन्नै तेरे तै। और देख, इतफाक की बात, 5 साल में जेल में तै आया हूँ, और सबतै पहली छोरी मेरी आँखां आगै तू ही आई है, जो इन आँखां नै पसंद आई है। घणी बकवास ना करे, जाण दे मन्नै। अरे जावै कड़ै है? छोड़ मेरा हाथ। हरीश की पसंद है तू, और हरीश कै जो चीज पसंद आ जाया करे ना, उन्नै छोड़्या नहीं करे। छोड़ दे। कै दिन नखरे दिखाओगी? सुन, अरे मैं छोड़ दूंगा तन्नै बाइक पे। अरे घाम हो रहा, मान जा। मानना कोनी भाई। भर गया किल्ला, बंद कर दूं ट्यूबवेल नै। ताऊ खिन्नू। अरे बेटा हरीश, कई दिन में दिख्या। जमानत पै आया हूँ। अरे एक बात बता, यो खामखां तेल फूकण लाग रे, ये प्लेट लगवाई थी, इन्हें ठीक करवा ले इब। जिब तो तेरै नू होई रही, अब मोटर तै पाणी लाऊंगा, लाइट का प्रबंध कर द्यो, इब यो प्रबंध कर दिया, तेरे पै संगवाई नहीं जांदी। बेटा, मिस्त्री धोरै गया था, वो न्यू बोल्या टेम सा लगा के आऊंगा, तो आया तो कोन्या। इब पाणी देणा जरूरी सै ईख नै। कोई बात कोन्या, उन्नै नवीन नै भेजूंगा मैं, नवीन कर ज्या ठीक इननै। बेटा, मैं तो तन्नै कहूँ सूं, आल बादाम पा ना दिया कर, इनमें किमे आणी जाणी कोन्या, जिंदगी खराब हो ज्या सै। कलयुग सै ताऊ यो, आज के दिन चमत्कार नै नमस्कार है, अर चमत्कार नहीं देख लेगा इतना आदमी नमस्कार नहीं करै। समझे बात नै? इसे हिसाब तै चलणा पड़ै है। अर शराफत आला जमाना तो गेल नै जा लिया। ल्या, पीसे दे मैं। आ जा बेटा, आ जा, उड़ै दूंगा पैसे। माए। हाँ बेटी। आजा, रोटी ले आई मैं, रोटी खा ले। सुणै सै के? हाँ। पैसे ल्याके दिए एक बै? ल्याऊँ हूँ। मंजू ए। हाँ माँ। धर ले बेटी रोटियां नै, मैं एक बार पैसे दे आऊँ तेरे बाबू नै। आजा। तेरी सारी बात सही है, फसल भी बढ़िया हो रही है, पर मेरी बात सुन ले, खाद कम गेरया कर, या धरती सारी उम्र बरतणी है, समझ में आई? ओ दिन में जमा बंजर हो जाएगी या। खाद तो अंदाज की गेरां हां। कड़ै अंदाज की गेरै हो, दो कट्टे तो भी सुसान लाग रहे हैं ये पड़े पड़े आड़ै। ले रपिये। ले बेटा हरीश, पैसे ये। किमे तो ये सै, किमे आज मैं जाऊंगा, वो दे देगा तो ठीक सै, ना मैं खाते में गिरवा दूंगा आपकै। कोई बात कोन्या, उसतै अपणा आप बात कर लूंगा मैं। जा बेटी, भीतर धर दे रोटियां नै। सुण ताऊ, बहुत मेहनत करी है तन्नै। ले, मेरी तरफ तै इनाम मान इसनै। ना बेटा, इनकी के जरूरत सै, रहण दे। अपणी खुशी तै देऊं ताई मैं, बहुत टाइम बाद मन्नै खुशी मिली है, अर मैं न्यू चाहूँ हूँ उस खुशी में थाम भी शामिल हो। ले, सोचै के है? ले ले, अर बेटा खुशी में जरूर शामिल होवांगे ना, क्यों ना। पकड़ ले। देख स्याणी, इसका बड्डा भाई सजन है ना, 5 रुपये फालतू कोन दे, बहुत लोभी आदमी सै। और यो छोरा देख हरीश, हैं, पैसे वो फालतू तो दे गया। ऐसा है, वो तो बोले ढंग तै कोन्या। अर इसमें अर उसमें तो दिन रात का फर्क सै। और आजकल ना कौन पैसे फालतू दे सै? वाह तो। हैं? हाँ जा। ये संजय कै काम आ जाएंगे पढ़ाई में। हाँ, सही कह है, उसकी भी फीस फास देणी है। ए मंजू, के सोचण लागी? आ जा बेटी, रोटी घाल दे। हाँ भाई संजय, ट्रैक्टर चला लिया ना? हाँ भाई साहब, ट्रैक्टर चला लूँ मैं। बन गई माँ चा। फिर तो दुआ द्यां तन्नै ट्रैक्टर। बता कौन सा लेगा? जोन सा जी करे भाई साहब, वो ही दुआ दियो। न्यू है ताई। चलाना तो तन्नै है, जुण सा चला ले वो बता दे। मैं सारे चला लूंगा जी। चा ले लो। न्यू है ताई, पाँच एक किल्ले बिकाऊ हैं, वो ले लेंगे। बोए जाओगा यो अपने, राम राम भाई। थारा गुजारा हो जाएगा। राम राम। के बात होगी? ट्रैक्टर दुआऊं बाबू। ट्रैक्टर? हाँ, वो पाँच एक किल्ले और लेवे हैं, न्यू है इनके सारे, म्हारे सारे इनका काम चला रहेगा, मैं चला लिया करूंगा। बावला हो रहा है बेटा। तो इसमें बावले की क्या बात है बाबू? थारा काम बधा है ना। वो, यो छोरा तो पढ़ा है ना जी। हाँ साहब, देख मेरा बेटा पढ़ा है, पर पढ़ लिख के किते नौकरी लाग जाएगा। कित्ते को जेई लाग गए हो, मैं कहूँ खेती में सुथरा गुजारा हो रहा है। थारे ऊपर आज तक हमने किसी बात की दाब भी कोन दी है। मेरा बाबू के टाइम तै खेती करदे आण लाग रहे हो, किसी चीज की कमी छोड़ी सै के? ना, कमी तो क्यां की कोनी बेटा। और तो फिर? ऊं भी बाबू, म्हारी भलाई के बारे में तो सोचे हैं भाई साहब। न्यू कर्जा ना उतरे जुकर तू चाल रहा है, पाँच किल्ले और न्यूए लिए हैं, अक थारी आमदनी बधै अर म्हारा कर्जा ढीला होवै। सरपंच साहब, मैंने तो सारी उम्र भर आपके खेत में काम करया है, और मेरा एक सपना है कि मेरा बेटा पढ़ लिख के ना किते कामयाब हो ज्या। सरपंच साहब, ठीक है इसका बाबू, म्हारा यो एक बेटा है, हम भी सपने सजा रहे हाँ। बेटी भी कंवारी बैठी है घरां, न्यू सोचा सुथरी तरियां ब्याह हो जाएगा, किते नौकरी लग गया तो म्हारे दिन भी सोले आ जाएंगे। और कोई घणी बड्डी दिक्कत कोन्या, चलाना तो चला ले ट्रैक्टर भी, पर म्हारी ओड़ तो सोच के देखो ना एक बार थोड़ा। किमे घणे बड्डे सपने देख रहे हो ताई, वा कहावत कोनी सुनी है के, मजदूर का बेटा मजदूर, किसान का बेटा किसान, और राजा का बेटा राजा होया करे। सपने देखो, पर औकात में रह के देखने चाहिए। तो बाबू, मैं चला लूंगा ट्रैक्टर, इसमें क्या दिक्कत है? हाँ। भीतर चले जा बेटा, जा, जा, मैं बात कर लूंगा। देख सरपंच साहब, किल्ले चाहे पाँच और ले ल्यो, मैं आपके कमा ल्यूंगा खेत में। बेरा कोनी, सारी हाण मानना ही कोनी। सही है दादा, ट्रैक्टर दुआऊं थे। तू क्यां तै रोवै है? कुछ ना। कुछ ना? फिर रोण क्यों लाग रही है? किमे बताओगी के? ना भाई, मैं कुछ ना बताना चाहती। इसका मतलब किमे न किमे बात तो सै। भाई, वो हरीश। कड़े गए वहाँ? गए बेटा। गए वो तो। क्या हो गया? बस पूछे ना, छोड़ूं कोन्या उन्हें, जी तै मारूंगा। इब तक भाई तू ट्रैक्टर चलाण की बात करता था उनकी, और ये तू लठ मारा। क्या बात है, बता दे बेटा। बात सुन। संजय। छोड़, मेरी बात सुन। संजय। संजय। बात सुन, बात सुन। अब किस्सा का क्या बात, बता दो। मार, बता पहले। बता बेटा, क्या बात है? बता। क्या बात है, बता। छोड़ दे यो। अरे बोल, क्या कर दिया उनने? बता तो सही बेटा संजय, क्या बात है? हाँ? मंजू की इज्जत पर हाथ गेरण की कोशिश करी है माँ उनने। के? के कहवै तू? मेरे तो मेरी भाण ने खुद बताई है माँ, पर तू चिंता ना करे, तेरे सिर की कसम खाऊं, मैं छोड़ूं कोन्या इसने। ऐसा कुछ ना करे, उनने ना छोड़े, हमने ना छोड़े। अरे जी लेण दे हमने, तू एक सै, वो लफंडर हैं, जेल काटे हैं, उनके डर भय कोन्या। कदे न्यू सोचता हो, जेल में चले जा, उल्टे आ जा है, पैसे का खेल है उन धोरै। ठीक, ठीक। तो माँ, उनका पीसा म्हारी इज्जत तै बढ़ के कोन्या। मेरा एक बेटा है, मैं अपने बेटे ने कोनी खोना चाहूँ। मेरा बेटा ऐसा कोई काम ना करेगा जिससे बेटा, वो उसके माँ बाप मर जाएंगे। बेटा, खराब आदमी, तेरी जिंदगी खराब हो जाएगी। बुजदिलां की ढाल जीण तै बढ़िया हम मरे जां। क्यों, क्यों मर जाएगा? आज पाछै इसी बात कदे ना कहवै भाई। भीतर चल तू। चल। मैं बूझूंगी मंजू तै के बात पूछ ले बेटा, चल। मैं बूझूंगी ना, के बात। के करके छोड़ेगी? न्यू बता दे एक बार। उस छोरे ने मरवाओगी के तू? ना माँ। अरे किमे कह दी थी तो के चपगी थी? हैं? अपना भीतरले मन राख लिया के उस बात ने, उस छोरे आगे रो दी तू। ओ मारण मरण ते जाण लाग रहा, मरवा दे इसने, एक सै म्हारे। तो माँ, मैंने कौन सी गलत कह दी? अरे बुआ, तन्ने गलत कोन्या कही, पर तन्ने न्यू भी बेरा है अक वा आदमी गलत सै, मार के हाथ भी कोन्या धोवेंगे। छोरे ने बलि का बकरा बना देंगे, वो कर देंगे खत्म तेरे भाई ने। हो जाइए राजी, हो जाइए। अरे ये बोली बात क्यूकर करण लाग रहा तू? अर 2 महीन्यां में एसएचओ की बदली आ रही। ईब तो इसती रपिये दिए दे। न्यू कर फेर, उननै कह कै ना पुराणा एसएचओ नै, अर इसतै सेटलमेंट करवा। न्यू कर, पुराणा एसएचओ तै बात करकै ना नरेश नै बाहर कढवा। ठीक है। मेरी तो सुणै कोन्या, जब मैं बोलण लाग रही तो एसएचओ तै पाछै बात कर लिए। रै यू भी जरूरी था काम, काम ना चाल रह्या। तन्नै सारे काम जरूरी हैं, अपणा भाई जरूरी कोन्या? क्यों, के हो गया भाई कै? आ जा, खुद ए पूछ ले अपणे भाई तै। छोटे, के हो गया? बता दे ना भाभी तू ए। शर्मावै क्यूँ है? बता दे, तेरा भाई ए तो है। अरे बता दे ना, अपणा भाई तै भी शर्माण लाग ग्या के, इसी के बात सै? क्यों मजे ले रही है भाभी? जब भाई तै मन्नै बताणी होंदी तो मैं तेरे आगै क्यों कहूँ ए? कोई बात ना, मैं बता दूँ हूँ। प्यार हो गया हरीश नै एक छोरी तै। हाँ भाई। माँ, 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 बाहर देखिए, के बात होण लाग रही है? वा रेखा के कहण लाग रही है मेरे जेठ जी आगै? के कहण लाग रही है? वा न्यू कहै, हरीश जी नै ना किसे तै प्यार हो गया, कोई छोरी पसंद आ गई। छोरी पसंद आ गई? के बोलण लाग रही है रीना तू? सही कहण लाग रही हूँ माँ मैं। इतने दिन का इंतजार का यो फल मिला मन्नै। इब भी बाहरों से छोरी की बात होण लाग रही है। चल, मैं करूँगी इसतै बात। हाँ माँ, समझाओ नै। मैं समझाऊंगी। चल भाई। न्यू तो मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। न्यू किस तरह जिंदगी बर्बाद हो जाएगी? ये तेरी माँ सै ना, इस पर भी भरोसा कोन्या तन्नै? बात कर माँ से, आ जा। हरीश, के सुणन लाग रही हूँ मैं यो? अर तू और किसे तै प्यार करै है तो या के सै? मेरे गेल्यां फालतू बात नहीं करेगी माँ। मैं तू देख के है या? माँ! चुप है। या सिखा दे। तन्ने सिखाई ना माँ। मैं जान तै मार दूँ। जान तो मैं मार दूंगी। बहुत हो लिया माँ। ना क्या कर देगा? मैं जान तै मार दूँ सब कहने। और काट लो 5-4 साल है। काट लिए बेटा, जा। इसका हाथ कोन लगाण दूँ। इस घर तै लिकड़ जा। मैं इनको फालतू बता दी है तेरे ती। उरै रह गया। या कित्ते ना लिकड़ के जा। मेरे छाती पर छड़ा क्यों गाड़ दिया? क्यों रो गया रे? नो ले, बता दी हमने। माँ, मैं भूल जाऊंगा, तू मेरी माँ है, बता दी है। तो मेरे मंजू का जो भी कोई बीच में आना है, काट दूंगा उसने। कौन मंजू? वा खिन्नू वाली छोरी। अरे छोटी सी आण लागी थी, बेशरम, शर्म करे, बाण सै तेरी वो, गाम की छोरी सै वा। प्यार करूं मैं उसने, चाहे वा गाम की हो, चाहे और किते की हो, और दोनों कान खोल के सुन लो, मेरे और उसके बीच में जो भी कोई आया ना, बात ठीक नहीं रहेगी। मेरी पसंद तै ब्याह कोनी कर रख्या मैंने इसका गेल है। मेरे बाप की इसी तीसी हो रही है जो मेरी जिंदगी जड़ कर दी। मैं इन्हें शुरू से ही पसंद नहीं करता। रे सत्यानाशी, कलंक है तू मेरी कोख पे, जो मन्ने इसा सत्यानाशी तै जन्म दे दिया। इस तै क्यों सुणाण लाग रही है माँ? के इसकी मर्जी तै ब्याह हो रहा है? अगला पसंद नहीं करदा तो नहीं करदा। सत्यानाशण तो तै हो रही सै, बिघन तो तन्ने मचा रख्या सै घर में। क्यों हो रही है माँ? अरे बड़े सो तम घर में, समझाने तो चाहिए थमने। इसने कौन समझावेगा? यो भी देख ले, को लेवल मैच होया करे। मैं तेरा लेवल ही मैच कर दूंगी, चुप हो जाएगा। मेरी बात सुन ले, किमे घणी फालतू टेंशन लेने की जरूरत ना, इनकी माँ की सुणाए मत ना तू। बेटी, इस घर में कोई कोनी तेरा, और मैं तन्ने कहूँ चली जा छोड़ के नहीं। हाँ, इस बात पर गौर कर। कित चली जाऊं? इसे बात में फायदा है। कित जाऊं? कह दे इसने फिर, यो एक गिट्टी में गुट्ठा दे देगा मेरे, मार दे मने, कर लिए दूसरा ब्याह फिर। यूं क्यों दे दे? फिर जेल में खंदावेगी ना तू। अरे मैं इसकी घट्टी में भी गुट्ठा दे दूंगा, कड़े या मने ललकारण लाग रही है। भाई चाल या नू है। मैं कोनी जाऊँ इस घर से, अर्थी जाओगी मेरी। अरे तू भिखमंग्या की भिखमंगी, तने चाहिए के नू तो बता दे। तेरे बाप ने पूछे 20, 30, 50 लाख रुपये लेता हो तो दे दूंगा मैं। मेरा पांडा छोड़ दे, मन्ने तू कोनी चाहिए। रीना, सुन ले बेटी, के कहण लाग रही हूँ मैं? मैं कोनी जाऊँ, कित्ते भी कोनी जाऊँ। रीना। ठीक है, कट जाए रहण दे, तू टेंशन ना ले, भाई तेरी गेल है ना, कति तेरी भाभी तेरी गेल है। हम तेरी गेल है, हाँ, तन्ने जो फैसला लेवे ना, वो तू कर। अपने हिसाब तै। मैं तो मंजू तै ब्याह करूंगा। हाँ तो? मैंने फैसला ले लिया, प्यार जीवन में बार बार कोनी होवे। तेरी हर च्वाइस पूरी करी है ना आज तई, या भी च्वाइस पूरी होवेगी, तेरा बड्डा भाई का वादा है। चा ल्या ना सरपंच साहब खातर। लो। चा तो रहण दे, मीठा मुंह करण का टाइम आ गया इबे। मीठा मुंह? क्यां का जी? हाँ, मीठा मुंह। खुशखबरी है खीनू, थारी खातर आज। खुशखबरी? मैं समझ्या कोन्या जी। थामने जो मंजू का ब्याह की टेंशन थी ना, वा टेंशन मेटण ती आए हम। ये बताओ जी, मन्ने छोरा भी ना देख्या किते। छोरा? छोरा यू बैठ्या रे। हैं? हाँ। के कहो सरपंच साहब आप? गाम की गाम में ब्याह थोड़ी ना होया करे। मेरी बात सुनो, इतना देख के मानने की जरूरत कोन्या। और थारी खातर तो बेस्ट ऑफर है। सरपंच साहब, देख मैं गरीब जरूर सूं, माँ पे खेत में कमाऊं सूं, फिर मेरी न्यू इज्जत ना तारो आप। रे इज्जत के उतरे दी, तेरा सारा कर्जा माफ कर दूंगा और सारी टेंशन ले लूंगा, कोई टेंशन नहीं रहेगी तेरे, ठीक है? सुन, गरीब तू, गरीबी में तन्ने जन्म लिया है, पर तन्ने गरीबी में मरण कोन देवां। घबरावे ना तू, आराम दे बैठ के न समझाए नारी। बैठ जा आराम दे। रही बात गाम की गाम में ब्याह करण आली, जो किमे भी करांगे ना, कानून का दायरा में रह के करूंगा, और थारे ऊपर भी बात कोनी आवे। ये कागज बनवा रखे कोर्ट ते रिलेशनशिप के, इन पर साइन मरवा दे छोरी के। कानून भी मंजूरी दे है यार इस चीज की। आ गई होगी बात समझ में? मेरे के लिए नू ना करो जी आप, आपका हाथ जोड़ू सूं मैं। म्हारे धोरे पीसा कोन्या जी, एक इज्जत पल्ले है, वा इज्जत ना तारो, मर जावांगे हम जीते जी। आपके चरणां में ओढ़ना धर दूंगी मैं। घणे ये डोंडरे ना करे, ठीक है? जो काम कहा गया ना, वो होना चाहिए। आराम तै कोनी समझ में आवे इनके, शायद ये भूल गए, थारे एक छोरा भी है। कौन सा कॉलेज में जाया करे पढ़ने? वो रोहतक जाया करे। जरा है ना, काल नै हमने दोषी ना ठहराइयो, किमे हो गया तो उसके साथ। और किमे हो गया तो फिर छोरी नै कौन ब्याहवैगा? मेरे बेटे की किमे ना करियो जी, मेरे बेटे की ना करियो जी। किमे कोनी करदे। छोड़ दे। सुन ले। आ जा ने। 2 दिन का टाइम ओनली। 2 दिन में ये कागज साइन होके छोरी समेत मेरे घर आ जाने चाहिए। कित जावांगे? कित जावांगे अब? कित लुकांगे, लुकांगे? अपनी बेटी ने कित लुकावां? आंसू पोंछ। छोरे ने बेरा नहीं लगना चाहिए इस बात का। छोरा आ गया ना, अपने छोरे ने लेकर आड़े ते लिकड़ जावांगे, चाहे किते भी चले जावांगे, इस गाम में कोनी रवां। हाँ। खड़े हो। ठीक कहो स्याणी। हाँ। स्याणी, थारे घर आए चाल पड़ांगे। किते जगह कोन जाण दे। पर इस घर ने छोड़ दे। वो छोरा कित गया? माँ। हाँ, हाँ बेटा। मैं न्यू कहूँ था, मैं ना फार्म भर आया हूँ रेलवे के, अर मन्ने पक्का बेरा है, मैं नौकरी लाग। ना छोड़, सुन मेरी बात। सैड़ दे नै है ना, तेरे मामा के चाल। तो मामा के, के हो रहा है नू? बेटा, तेरा मामा बीमार है। घणी खराब हो रही है भाई, उसने फोन करके कही है, अक बालकां ने लेके सैड़ दे नै इब्बे आ जा। तो माँ, मामा के चलना है तो फिर ये बैग, सारा सामान। कै दिन लगेंगे बेटा, तू लत्ते लत्ते घाल। तो माँ, मैं जाके बेरा ल्या। मंजू! बाबू! मंजू!